दुर्ग म सांसद विजय बघेल ने संकल्प यात्रा के करिन शुरुआत। किहिन के ग्रामीण क्षेत्र म लोगन ला जन कल्याणकारी योजना के दे जाही जानकारी। विकसित भारत संकल्प यात्रा के तहत आज दुर्ग म भी संकल्प रथ ला रवाना करे गिस। ए कार्यक्रम के मुख्य अतिथि के रूप में दुर्ग के सांसद विजय बघेल ह रथ ला रवाना करे के बाद किहिन कि केंद्र सरकार के जतका भी कल्याणकारी योजना हे, ओखर जानकारी जनता ला दे बर विकसित भारत संकल्प यात्रा के आयोजन करे गे हे। उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद से ये यात्रा ह सफल होही अउ एखर माध्यम से लोगन मन ला ग्रामीण अउ शहरी दोनों केंद्र सरकार के हर हितग्राही अउ कल्याणकारी योजना के बारे में जानकारी मिल पाही। ये मौका म दुर्ग के विधायक गजेंद्र यादव घलो शामिल होइन। उनकर कहना रहिसे कि विकसित भारत संकल्प यात्रा के माध्यम से जतका भी केंद्र के ऐसे योजना हे, जेखर से अलग-अलग वर्ग के फायदा हो सकत हे, ओखर जानकारी ये रथ के माध्यम से दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।